धान कुटा तारू। हाँ जी। हम जाते हैं नदी पर कपड़वा खींचे धानवा कूट के चली हो। ठीक बा। ठीक बनू। हाँ ठीक बा। ठीक बा हम चलते हैं। ठीक बा। ठीक। तनी जोरन दीना। जोरन हाँ दही जमाए के बा। ठीक बा, तू यही जरा रह, हम लेके आओ तनी आए। ठीक बा। ठीक बा। हाँ आई बाप, काकी मुशर्रफ फेकनी तो ऊपरे रह गई। जरूर कोनो राज बा, आवे नहीं तो पूछे नहीं कौन राज बा, जो पता लगाइए कि जाए। ये केन ऊपर रह गई। ए का ऊपर नीचे देखो तन फैला दही आजा। एक काकी मुशर्रफ फेकनी है तो ऊपरे रह गई। एक राज बताई तबे जाए। अच्छा तो यही सोच में तू पड़ल बाड़ू। सुना ना मनलू त जवन औरत अपना पति के परमेश्वर माने ले उनकर हर बात पूरा हो जाला। ठीक बा। आ सुतला में उनकर चरण धो के पिए ले ओकरे के साथ वार्ता कहल जाला। आ उ जवन चाहेली पूरा हो जाला। आ इतने ना, जवन पत्नी अपना पति के खैला के बाद खाना खा ले उहे सब में ई गुण देखेला, समझ गइलू। आ जवन चाहेली तवन भगवान पूरा कर देवेलन। सच में काकी हम पति के सेवा करे तस्मान में मुसर फेंकम तो और जाई। एकदम और जाई हो। पति के गोड़ धो के पियम। हाँ हाँ, गोड़ धो के पीहा, उनकर सेवा टहल करिया, सब पूरा हो जाता है। ठीक बा काकी, हम चलत तनी। लेकिन सुना, अपना पति के सपना में भी अनादर मत करिह तू। आ गाड़ी तो कबो देबही मत करिह, ना ते ई काम कबो सफल ना होई। ठीक बा काकी, ध्यान रखे। हाँ एकदम ध्यान में रख के ई सब काम करिह, तबे सब पूरा होई। ठीक बा काकी, चलत तनी। हाँ ठीक बा, जा। ए केने बाड़ू हो? ये देखो, ई कहाँ गइल हो? ए भैया, हाँ बोल। हम जाते नहीं प्रीतिया के घरे खेले। अब तोर भाभी कहाँ भी है रे? कहीं कहाँ बड़ी? ई कहाँ चल रहा? ठीक बा जो ते जो। ठीक बा, हम जाते नहीं। जो हमरा थकान हो गइल बा, चलते नहीं सूते हम। बहुत नींद आवता हमरा। आई दादा, ई त आके सुतल बानी। अब काकी बोलनी है पति के सुतला में गोड़ धो के पिया जाला तो सती वार्ता कहाई जाला। चलो तनी हमू कल चला के लिया के पानी गोड़ धोवे। ना ना, कल चलाएम तो ई तो जाग जाए। भात बनैले बानी, मार पसरले बानी, जा तनी उहे लियाए आ गोड़ धोले। अब पियो में तनी मजा आई। जा तनी। जाता कि बिलैया हमर पैरवा चाटती है का। अच्छा, रोज रोज के चस्को लेकर निकालिए देता नहीं। आज इनके का सबक सिखावता नहीं। सुतल हराम कैले भी रोक। कितना कसे एकला तो मारते लन दौड़े तो टूट गए। अरे बाप रे, अरे माई। हाँ तो आज दिले बानी उनकरा के जमा के। आज के बाद ई बिलाई फिर ना आई। बाप रे बाप, ई रोज आके हमर गोड़ चाटत दली। मरली आज जमा के। आज ई नाइल का हो? अरे ए कहां बड़े रे? हे दे बानी। ए तो ओइजा का करता रू तू? बिलैया भके भके हमरे के मार देनी है। ई दादा ई तो बिलाई के भोके भोके करे के जमा दनी एकला। आओ आओ हने हने मार देनी ये गला। अरे बाप रे। रे तई गोड़वा काहे चाटत लेते रे? चाटा थोड़े रहनी है। तब क्या करत ले? काकी घर गोई ने तो काकी कोनी है। गोड़ धो के पियला से सती वार्ता कहा गलो। आई हो दादा रे, कैसे धोले बड़े गोड़वा रे? मार से। छी
मार से गोड़ धैले भी बहुत दिमाग बा तो रे। हां अरे कोनी कल दिन हम तो रोज जाग जाए मैं से मारे लेकर चल गई नहीं है। अरे ठीक बा हम समझ गए नहीं सती बातें बाड़े ते। जो पैसा लेके आओ हम जाई बाजार से कुछ सब्जी उब्जी लेके आई। ठीक बा जो धोली आओ जल्दी लेट होता है। दे ली जो झोली हाई पैसा ली अच्छा सब्जी लेके आए। अरे अच्छे लेके आए हम का बुर्बक बनी आ दवाई लिया पड़ी हुचको लिया करे। ना मरने तो ठीक बा ले आओ तनी। ठीक बा चलो ठीक जाते बा। नहीं। हाँ जाए ए भैया कहाँ जाते रहो? ए बाजारे जाते नहीं चलो ना बाजार से घूमे आओ जाओ। ना हमार बाजार हो गइल तू जा। ए चलो ना हमार बाजार हो गइल बा बाबूजी लेके चलल बड़ सब्जी। ठीक बा जा तू ठीक बा भैया। जाओ यार भैया तो कोई बाजार है मौजी होए लोग के चलते नहीं मजा लुटे। ए मुस्कान केने बारू हो? का हो देखनिया तार मारदा बाजारे जातल सा वही से दौड़े दौड़े आइनिया चलो ना मजा लुटल जाओ। तू तो बाजारे गइल बानी। हाँ अब माजे अब जा लेबे के बात छोड़ हम सती बने जाता नहीं। अरे तू सट्टी बन जेबू तो हम मजा कहाँ लुटे चलो ना। आज से बस गंदा बात मत करी हमारे लगे और यहाँ आयल छोड़ दे तू ना तो हम केहू के बोला दम चिल्ला उला के। अरे प्यार कोई कोनो गंदा चीज ना हो। चलो चलो टाइम पास मत करो चलो ना। कौन छोड़ हमरा के। हाँ हम मत छुई हो हम सती बने जाता नहीं। अच्छे माने के पड़ी 700 चूहा खा के आ बिलाई चलल हर्ज करे। चलो चलो मजा लुटल जाम चलो। कौन है छोड़ जाई हो तो चिल्ला भगा दे। का चिल्ला दू चलो ना। चिल्लाई क्या का चिल्ले पे चल ना चल। एक क्या करो चुप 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 रहो चुप चुप हम जाता नहीं। मुझे तो पिटवा दी हमरा के। जा ये कहां से सट्टी बने लगो। कहाँ से वो तो बाजारी गल बनी अब आते हो के जाता नहीं हम धान कुटे आयम थामा के टोके तो मुसारा ऊपर फेंक देम तो ऊपरे रह जाई। भूख तुम्हारे तो जान निकलता अब काकी कहबी पति ना हम तले पति ना खा सकेली एगो काज नहीं कहाँ भाग अभी तक ना आए खीस एकदम बढ़ गई। पेट में एकदम चूहा कुदुक रहल बा सा ये अभी तक ना आए पियाना से बेटा नतिया। अब हम का करे हैं बुझाते नहीं के अब भाई तबे खाएं हम खिया के। पड़ू हो का करता रू सब्जी धर आई सब्जी लेके आइल बानी। टोकले बार के हम काट टोकले रही ऊपर से टोकले रही तो रह गए हम या तनी फेंक तब जाके सब्जी लेके आए। अरे मैं कट गल न किया पूरा न किया मैं कट गल कोके घर से ऊपर फेंक दिया फेंक देनी पूरा न गया मैं कट गल। आई बाप रे ई करे ई का भइल बा टुट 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 आई नाक कैसे कट गइल तो कोके गल रहला सियन पति गोर धोके पिया जा तो सती बात खाई जाला अब मुसर ऊपर फेंक जाई तो और जाई उहे हम कहि नहीं त मन न गया पे गिर गइला। तो ओकरे कहला तो मुसर फेंक देलो ऊको और बत बोका बियरी ककिए कलसिया तोरा के हो जानु चल तो ओ ई मुसर नाक ले ले मुसर उठाओ आज नाक उनको तू ये के आवले चल तो चल अरे ककिया जल्दी दे दे ए खोल ककिया खोल तो दरवाजा खोल तोरा करते बारे में आलू के नाक कट गइल आज तोरा का बताओ तनी आज फोड़ दिए नाक एकदम से। हो मार हां जल्दी खोल अरे बाजुआ कौन ठका होता है आज एकदम काट दिए तो देखम तनी चाहते जो अपना नाक के बदला ले लिए। आई का भइल बा चल आई हेलो एकर नाक किस चल चल
का बोल बा देखो ना कैसे कटल बा ओ जाके मुंह सर से उजा मार तलो फोन बताओ तू का कहले बारू कि हमनी के दुआर फैल पैसो हे तू का कहले बोल कहता रह हां हमरा मेहरारू के नाक कटवा दली हां इनका जगह सब भइल ह अरे सुगा खानी हमरा मेहरारू के नाक रला हो सुगा खानी कट गइल है दे हु कैसे कटल इनकरे करते कटल बा इहे कहलिया कि पति के सेवा करीह पति के गोड़ धो के पीह पति के खइला के बाद खाना खइह आ मुसर ऊपर फेंकबो नु तो मुसरवा ऊपर रुक जाई ई सही कहता नहीं सब इहे इनके बतैले जगह भइल ह ओही से हमरा मेहरारू के नाक कटल बा सचमुच तू एकरा कहले रहलुआ हाँ ये तो बात हम कहले रहनी है हां लेकिन ये कुछ ना कुछ गड़बड़ कैले होई तबे नाक कटल है ना तो ये तरी ना कटी बात सही बा कुछ ना कुछ तो गड़बड़ कइले होई पूछू तो ना कले रहनी कि हम कहलो होई हम तो कोई नहीं है ओखरी में लेके कूटत रहनी है धान तू याद पारा कि तू का कहले बारू तबे ताहर नाक कटल बा बात सही है बा कुछ ना कुछ ही जरूर कैले बाड़ी गलती कइले बारी हाँ एकदम तू बोला तू झूठ बोलता रू छुपावा तारू कुछ जरूर ना कुछ कहले ही बारू तू ई बताओ धानमा कूटत तरलुआ तो कुछ कहलू अपना मरद के कुछ तो ना कोई नहीं ओखरी में लेके धान धो देनी है कूटत रहनी है और कस के भूख लागल रह जात रहनी देखत नहीं बार बार दुआरवा एक कूटत नहीं जाके देखत नहीं 4-5 हाली देखनी है और बाद में कह देनी है मुत पियाना के बेतन नतिया आही बाप यही से नु ताहर कट गइल ह नकिया देख लीजी करे इतना नीमन गाड़ी देले हमरा के हां और भूख लागल रह तो ठीक बा चल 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 बुझा गइले सती बन गइले त चल चल रावण के बहिनी अखनी नकिया तक काटिए ले